हम कबो कबो गा के जाइला तो सोचीला कि साला कौन जगह रहे सीमा कौन जगह रहे कि दांते कटले रहे। वाह वाह कबो कबो सोचीला हम के आज तक ना पता चलल कि कौन जगह रहे कि दांते काट दियल। वाह 2-3 आदमी पता लगा ले भैया। के पता लगौले बा? आसाराम, राम रहीम और नारायण साईं। ओही मठ का तू चेला हवे। कोनो दिल फेंक आशिक। हाँ हो कोनो कोनो केहू केहू ऐसा रहेला कि दिल से प्यार करेला, केहू केहू ऐसा रहेला कि खाली सोच से प्यार करेला। कोई खांची प्यार करेला, खांचियों में प्यार भरल जाला। अरे हम देखला सो कि एक पलटी प्यार करेला। कोनो दिल फेंक आशिक एक लड़की को देखता है, कहता है कि अरे यार क्या खूबसूरत इसकी आंखें हैं, क्या खूबसूरत इसकी जुल्फें हैं। कहता देखा गीत गवनई अपना जगह का बात बा। बहुत बहुत गाना निकलल अब मतलब गीत ऐसन हो गई भोजपुरी की छीछा लेतर हो गई। कौनो चीज बचल ना बा। बारे कवि और बारे गवैया मेहरारून के एड़ी से लेके कपार तक कुल अंग पर कुल अंग का वर्णन कर दिहलन। वाह खास तौर से ओकरा में ढूंढी के तैसन वर्णन कैलन। मेहरारून के ढूंढी के गजन कर दिहलन। कौनो गवैया गावता मोरा गन्ना के रस तोरा ढूंढी में सही सही जाता कि ना। कल में पेरे के उखिए नहीं के मिला, कल में पेरे के उखिए नहीं के मिले तक ढूंढिए हौदी हो गई। कौनो गवैया गावता कि ओही रे जगैया दांते काट दियलन राजा जी। काहे न जिभिया ले चाट लेहले राजा जी। फुहरे हवा का एकदम काम भर आराम से। कौनो मेहरारू अपना मर्द के बड़ी मानत है, वैसे तो हर मेहरारू अपना मर्द के माने ली, लेकिन मनला का तरीका अलग अलग बा। अब एगो मेहरारू मनबे करे केनियो ले जेबा तब बैठा रहे मुंह फुला के। आ एगो मेहरारू के मनले का तरीका होला कि मर्द केनियो ले गोइल थाकल खेदाइल तो बिना कहले पहले लोटा में पानी लेके मीठा लेके आई, ली पानी पी ली। आ चाहे थरिया में पानी लेके आई कि आई रो तनी थाकल खेदाइल बनी गोड़ धो दे। एगो ही मन लेके तरीका होला। एगो मेहरारू बड़े सा आ गइल अइलो कहां को गइल कहां गइल रह। अब पहले पानी खाए के ना पूछे पूछे कहां गइल रह। देखा माई में मेहरारू में बड़ा अंतर बा। मो से माई भी बा, मो से मेहरारू भी बा। अच्छा इतना लोग बैठल बड़न, हम जो गलती कहब तो कहिए जेकर घर में माई होई, जेकर घर में माई होई, ध्यान से सुनिया बात, जेकर घर में माई होई बेटा लाख कमासुत बा, रोज लाख 2 लाख कमाता, लेकिन घर में अगर माई जियतिया तब बेटा केनियो ले जाई तो माई पेटवे निहारी बाबा हमार लाल खैले बा कि ना। हम अपन बात बताओ तनी। अभी 2 4 5 6 महीना भइल हमरे माताजी का गुजरले, पुरान हो गई रही करीब 90 95 वर्ष का। लेकिन केनियो ले जाई गा के गाड़ी के आवाज सुन जाई हम, कुर्सी पर बैठा रही हम, कहीं कि सुनू कब कि माई ठीक बाड़ू न, कहीं कि सुनू जाइब तो खेतर देहिया सुगराए, आ कही कि रतिया के तो तू खैबो ना करे ले गावे ले तो दूध दूध मिल जाला कि ना। मने जानतिया कि एक खाए पिए के कमी नहीं के, लेकिन माई माई होली। तो अगर माई घर में जियतिया तो बेटा केनियो ले जाई तो माई पेटवे निहारी लाल खैले बा कि ना। अब मेहरारू केनियो ले जइब कुर्ता खोल के टंगब तो कबो हेवना पाकिट में हाथ लगाई, कबो होना पाकिट में जवन मिली तो बड़का वनी के आयरन चेट मुगल सराय के चाहिए लोग ना पाई, मुगल सराय के चाहिए लोग ना हाथ लगाई। लेकिन मेहरारू मेहरारू अपना ही पति के मानतिया
कहतिया का कहतिया वाह वाह कहतिया वाह आइए बल मरहुआ कैली नाश्ता अरे भुजिया फरावा ठाके कैली व्यवस्था मर्दो तनी मन मौजी रहे हमारा नियन खुश मिजाज रहे जब मेहरारू इतना बात कहलक तब मर्दो जवाब दिलक वाह मेहरारूआ कहलक अरे आई ये बोला मरहुआ कैली नाश्ता आ भुजिया फरावा ठाके कैली व्यवस्था तब मर्दा जवाब देता वाह बड़ा निकल लगे तोहर लुकिया धने